जोहार। सादरी रेडियो सुनना जरूरी है। सादरी में हमें ज्ञान, ध्यान, विज्ञान, मनोरंजन के सुना। डर केरी पार्ट 2 वीडियो। डर के पार्ट 2 में मैं रउरे मन के बताबो जे डराले का घाटी होयल, का लॉस होयल। गोटे गांव के कहानी, एक ठो छोड़ा निर्भय और प्रिया संगे पढ़ेन। बहुत सुंदर। कहियो प्रिया फर्स्ट होयल, पहला होयल, तो कहियो निर्भय पहला होयल। दियो झन पढ़ते पढ़ते संगे एनआईटी राउरकेला में इंजीनियरिंग पढ़े का लाए। एहो हुआ पहला दूसरा, पहला दूसरा होते गए। बहुत प्यारी, बहुत प्यारा दोस्त रहा। मन हमेशा संगे रहत रहाए, संगे पढ़त रहाए, संगे प्रोजेक्ट करत रहाए, संगे खाए जात रहाए, संगे आउटिंग करत रहाए। और छोड़ी के घर मन के डाउट लगलाक, डर लगलाक जे मन के कुछ ना हो जाओ से कर लगे नु मन छोड़ी के बेस रिश्ता देखलाए और तुरंत चोट मंगनी पोट बिहा शादी कर दिलाए। उ शादी तो हो गलक, लेकिन निर्भय के मन के जन का होलक, उ एकला रहे के नी जानलक। प्रिया बिनु उ रहे के नी जानलक। उ कहियो नी सोच रहे जे उके प्रिया बिनु जिए के लगी। उके पूरा कातिर कातिर लगलक। उ कोनवे नौकरी नी करलक और काय ठू गाय पोसलक और गाय के चरात रहे और बांसुरी बजात रहे और दुखद बांसुरी में वो एरिया गुंजात रहे। एक दिन फोन करलक प्रिया के, कहलक, हाँ प्रिया, कैसे नाहिस? कहलक, बरे मैं बेसे आहो, तो कैसे नाहिस? कहलक, मैं आहो उसने, तो मोके भुलाई गेले की? कहलक। उके जवाब देख के आगे प्रिया कहलक, राम एखन बिजिया हो। पाछे समय बीत गेलक। कुछ दिन पाछे प्रिया के गोटे सुंदरी ले मैया होलक और जतेक बेरा उ 3 साल के होलक, बेरा उ एक बेर गांव आवत रहे तो सेह बेरा हुने ले गाय हिटते हिटते आवत रहे। उके देख के प्रिया के बेटिहार बाबा खुश हो गेलक। शहर में तो ऐसे गाय नहीं दिसेन, तो उ देख के रहे। कुछ समय बाद प्रिया और निर्भय पासे पासे आवे, पासे पासे आए के दुयो ठड़ाए जाए। दुयो झंठिन शब्द नहीं रहेल। प्रिया कहेल, का हाल कहिरिस निर्भय? तोर केस एतेक लंबा जटा हो जाए, तोर दाढ़ी तो ए बाबा का बाबा लेखन दिसिस। निर्भय कहेल, समय समय के गोइठ। और दुयो एक दूसरा के देखते रही जाए और दुयो एक दूसरा के देख के चुप रहें। उतरे बेरा उ छोट मैया गोट, 3 साल के छुआ गोट आयो, हर के साड़ी के खींचेल, ए यो, ए यो, ए यो, का होलक बेटी? कहे, इके हारे के मई के का कहबो? प्रिया कहेल, इके मामू कहबे, मामू। डरालक, डरालक। नाम रहे निर्भय, लेकिन मन में रहे भय। डरालक, कहियो प्रपोज नहीं करलक। लेकिन निर्भय कहलक, मैं कहियो नहीं सोच रहो मुके तोर बिना जिए के लगी, आज मैं हाल से बेहाल हो गेलो। प्रिया कहलक, तो मोके कहियो कोनो नहीं कहले। निर्भय कहलक, तोके तो बुझे के रहे। प्रिया कहलक, का के बुझतो? तोय जुन मरद बेटा है किस, तोय जुन कही रहते। निर्भय कहलक, मैं कटिक डरालो और डरालो और एखन मैं छुआ के मामू गिनती में आलो, मामू डराबे तो मामू। प्रिया कहलक, तोय मरद है किस, तोय जुन कही रहते, मैं तो नहीं कही रहतो। से कर लगिन आइज रौरे मन के मैं चैलेंज देवात हो, वार्ता देवात हो, अपन भीतरे केर मरदपन के लानू ना डरो। और मैं तो निमंत्रण करबो, मरदपन मरद में खाली नहीं रहेल, मरदपन लेडीज में भी रहेल, बहिन में भी रहेल, आयो में भी रहेल। तो जे डरालाक माने सोचा नाम निर्भय, डराले तो गेले। आज दिल में जो आवे बोल डालो। मोर मतलब खाली कहानी ना लगे, प्यार ना लगे, जतिक बेरा भी दिल में कुछ बात आवेल, कुछ अच्छा चीज आवेल, कहे के नी कहबे तो। जाय चटबे, मामू बनबे, मामू बनबे, मामू बनबे। सेकर लगिन जे मन में आवेल से के कही डाल, कही डाल, कही डाल। एक बार बोल के तो देखो। सादरी रेडियो सुनना जरूरी है। Thank you.